प्रेजेंटेड बाय हमार भोजपुरी फिल्मी दुनिया। डीजे संजय सम्राट। कैसे के जल धरम बाबा के दुआरी, कैसे के जल धरम बाबा के दुआरी। लॉकडाउन भैले भारी आयल कोरोना बीमारी, लॉकडाउन भैले भारी आयल कोरोना बीमारी। कैसे के जल धरम बाबा के दुआरी, कैसे के जल धरम बाबा के दुआरी। लॉकडाउन भैले भारी आयल कोरोना बीमारी, लॉकडाउन भैल भारी आयल कोरोना बीमारी। लॉकडाउन भैल भारी आयल कोरोना बीमारी, लॉकडाउन डीजे भैल भारी संजय सम्राट। आयल कोरोना बीमारी। तरसल मन हम जल कैसे डारम, भाई लॉकडाउन मन के कैसे तारम, भाई लॉकडाउन मन के कैसे तरसल मन हम जल कैसे डारम, भाई लॉकडाउन मन के कैसे तारम। कोरोना के बाबा रउआ जड़ से उखाड़ी, कोरोना के बाबा रउआ जड़ से उखाड़ी। लॉकडाउन भइल भारी आयल कोरोना बीमारी, लॉकडाउन भइल भारी आयल कोरोना बीमारी। लॉकडाउन भइल भारी आयल कोरोना बीमारी। डीजे संजय सम्राट। दुखिया गरीब भइल बेसहारा, दुनिया में बाटे रौरे सहारा, दुनिया में बाटे रौरे सहारा। दुखिया गरीब भइल बेसहारा, दुनिया में बाटे रौरे सहारा। के सब पुजारी कहे तोहा से पुकारी, पावन पुजारी कहे तोहा से पुकारी। लॉकडाउन भइल भारी आयल कोरोना बीमारी, लॉकडाउन भइल भारी आयल कोरोना बीमारी। कैसे के जल धरम बाबा के दुआरी, कैसे के जल धरम बाबा के दुआरी। लॉकडाउन भइले भारी आयल कोरोना बीमारी, लॉकडाउन भइले भारी आयल कोरोना बीमारी।